तो संगवारी हो, आज मैं ह बनात हों चीला रोटी। ये दे, ये दे देख सकत हो, ये दे बहुत दिन बाद में साग सब्जी बनात हों, भात साग, चीला रोटी। ये दे। मस्त मजा आ जाही। का चीज के हरे बताओ संगवारी? ये है ना चना पिसान के चीला, छत्तीसगढ़ के चीला। देख, प्याज, मिर्ची, धनिया वनिया सब डरा हे। आहा, टेंड़गा हो, एकदम मस्त बनही। एकदम मजा आ जाही, एक नंबर बनत हे, देख सकत हो। ये देख, पहली बार चीला बनात हों मैं। तो संगवारी, मोर चीला एक पार सेका गे हे दे। अब ओला मैं दे पलटी करने वाला हूँ। ये दे, ऐसे हो गे पलटी, लेकिन थोड़ा से दे कर हो गे। ये दे, एक नंबर बने हे, एकदम जबरदस्त। तो संगवारी हो, हमर चीला बन के हो गे तैयार। अब मैं एला निकालत हों, मैं रखत हों, ये दे मस्त जबरदस्त। अउ दूसरा नंबर अब डालत हों। दूसरा वाला चीला देख सकत हो, जबरदस्त बनात हों मैं, एक नंबर। काहे अचानक मूड होइस ना खाए के, चीला में कसों एक कन चना पिसान साना जाए, भिगो के अपन, ये दे, मस्त लगही। जेला जेला चीला खाना हे, वो कमेंट करके बताओ। अउ मोर भांचा ह अपन घर चल दे, मस्त खा दिस नहीं दे, एक नंबर। संगवारी हो, मोर चीला बन के हो गे हे रेडी। अब मैं ह खावत हों, ये देख, जबरदस्त लगत हे, एक नंबर चीला। चना पिसान के चीला हरे, धनिया, मिर्ची, प्याज अउ नमक डला हे, एकदम जबरदस्त लगत हे।